आज हमन अपन जीभ के स्वाद के लिए वो निर्दोष पशु मन ला मार देथन, खा देथन। आय, अउ कोनो कोनो मन सुनई में घलो आथे, ककरो ककरो घर लइका नहीं होत हे, तेन मन ह देवता में जाके कुकरा चढ़ाथे, बोकरा चढ़ाथे। त देखो दाई हो, मैं बता दूं आप सब ला ये मंच के माध्यम से कि हमर कोई भी धर्म ग्रंथ में ये नहीं लिखा है कि आपके यदि संतान प्राप्त नहीं होत हे तो दूसर के संतान के बलि देव। सोच के देखो ना भाई, यदि आप दूसर के बिगाड़ करहू तो आपो के बिगाड़ होही। अपन संतान प्राप्त करे बर ते दूसर के संतान के बलि देबे त तोर संतान तोला ज्यादा दिन तक खुश नहीं रखे। कर्म करो तो फल मिलता है, आज नहीं तो कल मिलता है। जितना गहरा हो कुआं, उतना मीठा जल मिलता है। त भैया के वो लाइन सुरता आथे। करनी के मैं फल पाहूं, कोने ला अब दोष लगाहूं। अब नि सहावय पीरा मा, मैं तोरे राजा हीरा वो, रावो, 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 काली माई। करनी के मैं फल पाऊं, कोन ला अब दोष लगाऊं, अब नि सहावय पीरा मा, मैं तोर राजा हीरा वो काली माई। अब नि सहावय पीरा मा, मैं तोर राजा हीरा वो काली माई। अपन के जिनगी बनाए बर दूसर के जिनगी बिगाड़ी डारेंव काली माई। फूल गुलाब के बदला दाई, जिनगी मा मोर कांटा खिल गे काली माई। पछतावा अब होवत हे, सांसा मोरे अब सोवत हे, जिनगी बन गे तमाशा मा, एक तोरे बस आशा वो काली माई। जिनगी बन गे तमाशा मा, एक तोरे बस आशा वो काली माई। लड़ाई तो मोर माँ दुर्गा से हे। मैं कथों माँ दुर्गा, दुनिया वाले मन कहिथे माँ, दुनिया वाले मन कहिथे माँ कि तोला बलि मांगथे, तोला बलि मांगथे कहिके दुनिया वाले मन कथे माँ। अउ अइसे कहिके वो निर्दोष पशु मन ला तोर आगू में निर्दयी रूप से मारथे अउ काटथे माँ। का आप ला तकलीफ नहीं होय माँ? का आप ला पीरा नहीं होय माँ कि आपके लइका ला जब कोनो आपके आगू के सामने, आपके आँखी के सामने मारथे, त आप ला तकलीफ नहीं होय माँ? दुनिया वाले मन आप ला बदनाम करथे माँ कि आप ला बलि मांगथे कहिके, अउ इनाम से ओकर मन के बलि देथे। जब कोनो ला मारत देखथों त मोला बड़ा तकलीफ होथे माँ, मोला बड़ा पीरा होथे माँ। ये बात भैया हिरेश सिन्हा जी के एक भाव, ओकर लाइन बड़ा दिल में घर करथे। अब मन से हर बार उही बात निकलथे का? तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। कोन महतारी अपन बेटा के बलि ला लेथे? सब महतारी अपन लइका ला ममता देथे। निर्दोष के प्राण ला लेथस माई, का तोरो अंतस नइ रोथे? निर्दोष के प्राण ला लेथस दाई, का जीव के पीरा नइ देखे? कहत हे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। एक लइका, एक जानवर ना कभी ककरो बुरा नहीं सोचे, ओकर मन में छल कपट नहीं रहय। नहीं जाने ये झूठ फरेब ला, नहीं जाने ये दगादारी। प्रेम के भाखा ये ह समझथे, एला बस ममता चाही। आंसू इकरो बहिथे दाई, पीरा यहू मन ला होथे। कलप कलप के रोथे वो दाई, जब परिवार अपन खोथे। कतका अउ खून पीबे वो दुर्गा, का जीव के पीरा नइ दिखत हे। कतका अउ खून पीबे वो माई, का जीव के पीरा नइ दिखत हे। तैं निर्दयी निष्ठुर बन के सब देखत हावस। का तोर दिल पखरा के वो दाई, तैं नइ आवस। कहूँ बलि के करे समर्थन दाई, सोच के दिल हा मोरे रोथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। कोन महतारी अपन बेटा के बलि ला लेथे? सब महतारी अपन लइका ला ममता देथे। तहूँ बलि के करे समर्थन दाई, सोच के दिल हा मोर रो।